रे काकी देखनिया नु बोले तोरा बेटी के जरा चुमा चाटी करतलक। चल तनी आज नीमन से गांव घर जी केने पर नथिया हमरा बेटी के फंसा देले बा ओकरा मुंह तोड़ी ओकर बम फोड़ दी बवलिया केने बा रे मोटकी सौतीनिया अपना मुसर जैसन बेटा के ना समझावत अरे बेटी के फंसा ले समझा के रखी त मुस खानी लमड़ा देम चोर रे छीनरी ते कौना जात से जन्मा के लिए ई केहू से छिपल बा दोबारा कल त झोटा में आग धके लगा दे हमरा लइका के। ए हमरा झगड़ा सुनाता। अरे हमरो सुनाता। ए चलो के होने झगड़ा सुनाता देखे में मजा आई। चलो रे सौतीनिया छीनरी तोरे खन नैहर में या सन से नान धरा पकड़ा से रहनी रे मोर छिनार मेहरारू मिलल बिया हमार भर तो कहीं हमार लइका हमरा खानी काहे ना लागेला। माई रे ओई देखो तेरे बाबू का कहत रहे रे रानी ते चिकन बनता रे तेहिनु बड़ा फला के साथे भागर रहली। हम अपना फूल नियर मेहरारू के बारे में एको शब्द नहीं सुने के चाहत। ले आओ लाठी अबे मार होई। चाहे तो नाती तारा से ना होई। उठाइए ना उठाइए ना। इंस्पेक्टर साहब जल्दी कहीं बवलिया के द्वार पर मार हो गइल बा। अच्छा ठीक बा आवा तनी 5 मिनट में। हमारे नाम है इंस्पेक्टर बमचम बवाल अमीरों के मसीहा गरीबों के काल। कौन मर गइल बा रे कि जो आज होली के दिन भी हमरा के यहाँ बुला लेला सर। हम बताओ तनी दरोगा साहब पहले तो तू ये बताव जब बिहार में दारू बंद बा तो ई माल कहाँ से मिलल है तनी हमरो के बताओ ना हम आज होली के मूड बना ली। इंस्पेक्टर साहब पहले बाद में दारू पी पहले रिपोर्ट लिखी हो मुँह चियरा हमरा बेटी से जबरदस्ती रंग खेलता। आहा अपना बेटिया के नहीं कहत हमरा बेटवा का कुल ही पैसा लूट लेतिया। पहले 1 मिनट शांत रह लो। हई कौन है जोन सिर पर कबूतर के घोंसला लेके घूमता। सर जी नहीं जानती है हमें वायरल दीपक वाली। अच्छा ते कैसे जानता रे? सर जी जानता नहीं हमारा मेरा वे के यहाँ के वीडियो बड़ा पसंद बा और यहाँ के एक बार जेपी यादव शो में भी गई रहनी। जेपी यादव शो तो हमके भी बड़ी पसंद बा। एगो काम करो ना का बोली ना एगो हमरो साथे रील बनाओ ना कि वायरल हो जाई। इंस्पेक्टर साहब जानता ही भगवान हो खेले वायरल कइल तो उनके हाथ में बा हमनी तो बस खुश रखे खातिर प्रयास करेंगे बस केस सॉल्व। कानून हर प्रेमिका के प्रेमी के साथ होली खेले के इजाजत देवेला और हम तारा लोग के भी ये कहें आपस के झगड़ा खत्म करो लोग और प्रेम के त्योहार होली के आपस में मिलजुल के मनाओ लोग। होली होली है।